चल ना मोला भात दे दे। अई ते गेंदा रहिके मैं तो भात नहीं हूँ। गीत में अई चल ना तो वो, हेर के दे देबे। अई तो हमार हाथ को दे, सामने के खा जा। जूम कर। नहीं हो, तब ओकरे दे देबे, त अलग होई। अई हेर के खा जा तो हाथ के। त नहीं देवा तो? ले वो हम हेर के खा लेथन। ठीक। हाँ, हाँ। ये नाटक के बाद जस्ट। हाँ। हेर के खा। रांधे तोरे बर खाबे। तो कैसे खींचता? कैसे खींचता जी? मोरे अंदर खाबे तो खा के। कोन ह रांध के खाई हो तो? तुम रांधे हो का? हाड़ी रांधे त जानते कतना पान लगथे। काय कथे हो, काय कथे? भात दे भौजी से कथे। तो भात दे हो तो खाया से नहीं। आई त हेर के खा। हाँ, रांधे ते हैं, दे भात ले डहा। मार तोरे बर बनाओ कटहर साग ला, खाही आही मोर नाना था जी के। नहीं भौजी, मोला दे दे रे, मोला भूख लगाथे, भात खाऊं मैं। कहीं आड़ी काड़ी करना नहीं है, खावे कैसे तीन घाव, चार घाव, 10 कटोर ले खाता है। खाना है रांध के खा। कोन हा? ते हा। तो तुहर हाथ में रांधो। अई त काय करबे त? जा मैं रांध के का जा कर कर छाट के आबे। कोन हा? ते हा। तो तुमन नहीं जाओ दोनों झन? हमर हिचका मारथो। ते हम खाथन त तुमन हिचका मारथो। काहे हिचका मारथो? काबर नहीं मारबो? हम खाबो चो। जा ऊपर। ए भौजी, मोला सोच बाय खान देना हो, मोला भूख लगा भौजी। तो भूख लगे, प्यास लगे तो भात और पानी तक ले नहीं दे। कोन हा? तो हमर घर के तो हम भैया नहीं ना, तो बताहूँ मैं। अब बता दे, तोर भैया काय करी, डरा था तोर भैया ला। तो कैसे? तब मैं घर में हवा तो कैसे मोला खाए नहीं दूँ था? काबर देबो खाना? हम खाबो चे, खाबो चे हम। तो बताओ ना। हम खाबो चे। तुमन सोच बाय दूँ नहीं हो? ले देखथस, अरे घर में मोर बहिनी हवय, अरे मोर बहिनी सुघर मन के खाना पीना देत होही कहत हंव, इखर मन के बुता ल देख का बुता करत हवे तेला। काय हो? अइसने प्रेम के साथ रखे जाथे हो। कोन ला? हमर बहिनी ला। त कइसे करबो त हमन ही सिखबो त दूसरा सिखोही हो? अच्छा, तो अइसने सिखा जाथे काम ला। त कइसे काम नहीं करे? घर कइसे आड़ी काड़ी बाहरी तक नहीं डोला? काबर करही? काबर करही? हाँ, त काबर खाही? कोन हा? काबरेच खाही त? छोटे से लइका ए ओहा, तुहर रहत ले ना एक कड़ी नहीं करे ओहा। ये का झन लोग लइका रहितिस ना जानतिस, का जानी बांध है मोला खा हाँ, हमला अथी दे के तू ही बना दी, एक आध दर्जन। एक आध दर्जन। तोर मुंह बिल्कुल बंद रख। आ, ओखर मुंह चलत हे ना, वो छोटे से लइका हे। आ, नानचुन लइका हे। अरे, ओला समझदारी नहीं हे, तोला समझदारी होना चाहिए। तो बिकर समझदारी हो, इसे खाना बैठा लेबे, गांव भर किंजरबे गली गली। अच्छा, ओला कहे, मोर बहिनी हे, अपन बहिनी में चाहे खांद में बोहो, चाहे मुड़ी में बोहो, एकर से तोला कोई मतलब नहीं रखना चाहिए, जाने? आ, त मुराने तेला को खाए मार। तोर बाप घले नी ला, तेला खवात हस मोर बहिनी ला। कमात हस। मोर घर के चीज ला खात हे मोर बहिनी ला। ए भैया, ओए। काय देखथस निकाल देने ला, मोला रोज दिन उसने झगड़ा लाड़। हाँ, मैं निकालूं त तैयार रहिबे तो भाई बे। हट। कोन रही? कोन रही? तब इसने कहीं लइका जाता? अरे लइका जाते बोल दे, तोला समझदारी होना चाहिए, बोला कहीं बोला कहिके। और कहीं पर तेरा लइका जाते। हाँ, मैं तो सोचत रहे हूँ, अरे मैं खेत खार डाल निकल जाता हूँ, गली गोदर में निकल जाता हूँ घूमे बर। मोर एक झन बहिनी हवय, दू झन ओखर भौजी हवय। अरे एक झन पानी देत हो तो एक झन खाना देत होही कहिके, या तो अभी देखत हव। हमू सोच के आ रहे हो, मैं एक झन ननद हे, हमर संगे संग रही, हमर संग ला रही कहिके, बाहरी बटोरी कहिके। अच्छा, अतका जवान जवान हव, तुहर गोड़ हाथ ला का सर गे हव? हैं? टूट गे तुहर गोड़ हाथ? देखा है तो हमर घर में बैठे रहन, हमर नांगर ला जोतबो। अरे जोतहू घलो, काबर नहीं जोतहू? हाँ, मार पे गुजरा तो भनी। तय ज्यादा पटर पटर मत बजा, मुंह में बता दे हो, नहीं तो इतना मार परही नहीं ललिया जाबे। हाँ, गजब तो मरैया आ रहा है। वो रहा। अरे यही बात के समझदारी रहतिस तोला नहीं। आज मोर छोटे से बहिनी ला तोर कोख में बाल बच्चा नहीं है, मानते ते आज तोर बर औलाद है। आ, मोहिन महतारी के दर्जा नहीं देत, मोला लइका के दर्जा दूहूं। लेकिन तोला समझदारी होना चाहिए, दर्जा दे। दिन उसमें गारी देबे, तोला महतारी के दर्जा दूहूं। हाँ, तो रोज दिन उसमें छेरी का घूम घूम के खाबे, तोला लइका छेरी गरुआ बना है, हत्यारी ना। तै जैसे आते से मोर घरे निकल तो। हाँ, भाई, बारह परोड़ा करी करी किन जाता, तो ना तो मार, बने मार। तय होबे पै बारह। तय जैसे आस मोर घर में ना, वैसे ते घर ले बेघर होतो। तो ना हम, हाँ, हम तय बाबा जाबो, जे निकल जाए तो बहिनी निकले, हमन नहीं जा। अच्छा, मोर बहिनी निकल ही, तुमन घर में रहो। तय जैसे आस मोर घर में, वैसे ते मोर घर ले निकल तो। मैं ये घर में तोला रखना नहीं चाहूँ मैं। तोला 1 मिनट नहीं रखा, जैसे आते से चले जा। नहीं रखा। अरे 1 मिनट नहीं रखा मैं। नहीं रखा, तमाशा का तो बड़े बस साधन का। अरे जाओ ना। ए भैया, ए भैया। फिर का हो गया तोरा? तुमन काबर एकदम झगड़ा मारपीट होवत हे त? मैं घर में हवं, मैं जानहूं, तू ते जान मेरे। का बात हे, मैं घर ले बढ़िया बढ़िया मैं गे रहे हों गा, एक कनी घूमे ल गे रहे हों मैं। एक झन हवे हमर बहिनी। हाँ, एक झन तो हे भाई। अरे बहिनी कहस चाहे औलाद कहस, एक एक झन हे भाई। एक झन हवे। हाँ भैया। एक झन हमर बहिनी ला खाना नहीं दे सके आदमी मन हा। खाना नहीं दे? अरे खाना नहीं दे सके। एखर सेती तोर भौजी ल मार के निकाल देंव मैं। अरे राम, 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 राम। एक झन हमर बहिनी ल खाना नसीब नहीं होत हे का? नहीं होत हे। अतका चीज बनाए तेन काखर बर हे भाई? हमर पांच परिवार हवन, पांचों झन बर हे। पांचों झन बर आय नहीं? है ना। त अइसे हमर बहिनी बर ओमन का कमी करथे, काबर करथे? कुछ तो कारण होही। नहीं, अपन दाई घर ले लान के खवाथे हमर बहिनी मन ला, तभे त अतका अपन मुंह बजाथे ना। उसने कहा है भौजी हे का? अरे हाँ, तुरंत मार के निकाल देंव मैं, वइसन मुंह बाड़ी भाई पसंद नहीं करों। सही बात हे भाई, वइसन औरत ला रखे के घलो काय करबो? नहीं रखंव मैं। अउ तोर बहू का पता चलिस हे डहर का? वो घर में खुसरे हे। अच्छा। बने खवा देबे बाबू। हाँ, हाँ, खवा। बने खवा करती है, जतन करके राखे कर। ए बेला नहीं हे सब। ए का होगे मोर बर, काय लाने हस, एकदम चिल्लात हस बोरोर बोरोर। पेड़ा लाए हे, पेड़ा खाहूं। ए, तइसा? कहाँ गे रहे हो? मैं हा? हाँ? मैं घर में रहे हूँ। अब हमर बहिनी कहाँ हे? तोर बहिनी घूमे ल गे होही वो। घूमे ल गे हे? ता? देखे जावत? ता देखे थों ता। ए मनीषा, काय हो? उमन मोला घूमे ल गे कथे, मैं भात खात रहेंव त झटकिस हे। इही हा न चाय तक ला नहीं दे। वो? हाँ। कते डहर गिस हे हमर बहिनी घूमे ल वो? तोर बहिनी घूमे ल गिस हे कथों। घूमे ल गिस हे? हाँ। कहाँ घूमे ल गिस हे? कहाँ गिस हे? कहाँ गिस हे कथे? ओ त बहिनी खोली में घुसरी रहिस तेन दौड़त आत हे मोर आवाज ला सुनिस त भैया। भौजी मोला घूमे ल जात के कहत हे कि बतावत हे, अब वो अपन घर में हवे। अई हम जानत हन कते डहर। कइसे कहि दे घूमे ल गे कि को? हम जानत हन कतना जन अइसे बिलई सन सुटुक ले घुसर के कुरिया। अउ खाना दे हस वो? त कोट-कोट ले खा हे। के घाव खाइस हे? दू घाव खाए, दिन भर खाए नहीं लगे आज। ए नोनी। काय? के घाव खाइस बहिनी आज? आज दू घाव। ए देख, खाते तेला झटक के लाग भीतरा हे तोर कुरिया में। अरे राम, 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 राम। एक रीस देख आधा हो गई होती। ए डहरा, ए डहरा रे, बैरी दुश्मन। ओइसने खाना देथे मोर बहिनी ला वो। ये तो रे। आदमी हा कुकुर। ये दे, ये दे। कुकुर बिलई खावत रथे, तेन ला नहीं मार के खेदारे ते हा, हमर बहिनी असन ला खावत रथे, झटक के ते हा, अरे, भीतरा हा। तोर बहिनी बर मया पलपलात हो तोला। आओ, हमर बहिनी हे, हमन ला मया लगही, तोला का लगही वो, पर के कोठा ला हे, तेला तोला लगही वो। अरे, मोर बर का मया लगही, बहिनी बर। हाँ, तोर बर का मया लगही वो? हमर बहिनी ले इसने ते दुख दन देबे वो। का नानी हवे, उही रख नहीं लेते। अच्छा, ओला रख दे। कहाँ आतेस मोर घर रे? तोर भाई हा तोला रखतिस त मोर घर काबर आतेस? त काबर गेबे नाने भाई? अच्छा। तोर कोन बुलाय रहिस हे? आए रे कुकुर हन जूठा हा। अच्छा, बोलो। रे, देख, जइसे आएस भाई, तइसे चले जा। इसी घड़ी चले जा। काबर जाबो? मैं नहीं रखों। काबर नाने हे बेटा? अइसन मुंह बाड़िन बाई मोला नहीं चाहिए। नहीं चाहिए? नहीं चाहिए। अई तोर बहिनी तोर रांध के दिही त खाबे ओला। अरे हम अपन बहिनी रांध लेबो, खवा लेबो। मैं नहीं रखत तो? नहीं रखन। बहिनी रांध तोर रांध खाबा। आओ जा, रांध। जात हन, जात। ए रमेश। हाँ, कइसे भैया? सुनत हस भाई, एक झन हमर बहिनी हवय। हाँ भैया। मैं तो खेत डहर गे रहेंव, नहीं जानों कि खाना खाए का नहीं खाए, अइसे कि अभी आके देखथों तो बर्तन ह माड़े हवय। कोन जनी भैया, हमर बहिनी के दिन के भूखे हे, न के दिन के भाई, हमन ह त अपन अपन काम में चल देथन। हाँ भाई। अब आज तें अपन नजर में देखे त तहूँ जानेस, अउ महूँ अपन नजर में देखे त महूँ जाने। देखे तभे तो जाने ना। हाँ भाई। अउ नहीं देखे रहतेन त कोन जनी वो कतका दिन ले अपने भूख तड़पतिस त भगवान जाने। अब वो हाँ, हमर अपन भौजी मन के डर में भैया मन ला नहीं बता सकत। नहीं बता सकत हे। सुनत हस? हाँ। अरे एक झन बहिनी हमर, हमन ला खाना बनाए बर टाइम होही। टाइम होही भाई। एकर ले अच्छा मैं का सोचे जानथस? हाँ। अरे पास में छुई खदान हवय। हवे भैया। छुई खदान चल दिही। हाँ। अउ उहाँ ले जाके ना अपन जेन ले लिही अउ खा लिही अउ जेन पहिनना ते अपन पहिन लिही। पहिन लिही भाई, हमर एक झन बहिनी हे। एक झन बहिनी हे। हाँ। मैं पैसा ला दे देथंव। दे दे भाई। है ना? ए मनेसरी। हाँ, काय भैया? तो बहिनी, एदे पास में छुई खदान हवय। हाँ। अब तोला जेन खाना हे, तेन खा लेबे, अउ जेन तोला पहिनना हे, तेन पहिन लेबे। तोला मैं पैसा देथंव नोनी। हाँ। ए ले जा, ए 5000 हवय। हाँ। अब पैसा ला हिसाब से अपन उजारबे। हाँ भैया। ले जा। सुन ना भैया। हाँ। काबर हमर बहिनी घर ले बाहर नहीं निकले हे भाई। सही बात हे। हमन एके झन भेजत हन त मोर आत्मा थोड़ा डर्रात हे। काबर हमर बहिनी ह घर से बाहर निकले नहीं हे। देख तो रमेश, अरे इसने में आही जाही तभे तो एकर डर ह भागही ना। सही बात। तभो ले मोर मन कहत हे मोर बहिनी सन में हा संग में चल देतेंव, घुमा फिरा लेतेंव। ए भैया, हाँ। मैं घूम के आ जाहूँ मैं, हाँ। हाँ ले बढ़िया हे बहिनी, काबर तोर हिम्मत हे, हिम्मतदार बहिनी हस, बिल्कुल अपन रास्ता जाबे अउ अपन रास्ता आ जाबे। हाँ ले ठीक हे, ले जात हों त। ले जा, ले जा। चल ना जाबो नी मेला मड़ाई, ए बेला। हाँ दीदी। ओदे खंभा करा नोनी असन दिखथे। हाँ, से दिखत हे। कइसे एके झन आय, चल तो जा पूछबो। चल ना त। अउ गुस्साबे झन। हाँ। ए नोनी। हाँ, काय? पाँव परत नोनी। पाँव परत। खुशी रह। कइसे एके झन आत हव? त कइसे तू मन नइ आए त भाग के गे हों त? त तोर भैया नइ जातिस त आतेन का? हाँ, अब घर डहर के सुरता आत होही अब। त कइसे नइ आही, तोर सुरता एकदम आथे नोनी। अब सुरता आवत हे ना? त तोला नइ आय का हमर सुरता, एको दिन नइ आय? त तू मन इहाँ काय करे ला आए हव त? हमन ना मेला आए हन। हमू त आहन त। त बने त पूछत हँव, कोन कोन आए हो कहिके? अई, हम एके झन आहन। एके झन आहस? हाँ। ए बेला। हाँ। आ तो बेला। बता तो। ए नहीं मेला। हाँ। अउ जहाँ कतको भाई जब के घर में गए तब के हमला कतका दुख तकलीफ देथे तेला। हाँ, जानत हँव। त एक काम करतेन का? बता न त। कोनो झन बताबे तइसे? हाँ। पान में नहीं, मोहनी डाल देतेन। हाँ। ओला खवा देतेन, बिहारी पकड़ अरे, के घूम। तुम सोचत रहो त। तेकर बाद जागना हर हिस्सा मन अपन घर में नहीं जाबो अउ नहीं खाबो कमाबो दोनों। सही कहा दीदी, तें सही। ए नोनी। हाँ, काय? अउ तोर भैया तोला कतका पइसा दे हे? मोला? हाँ। मोला 5000 दे। 5000 दे हे? हाँ। एक बात बताओं नोनी, मानबे? काय? अउ 5000 पइसा ला भी हमला दे देव। काबर त तुमन पइसा नइ धरे हो? अई कमा डरबे तहान तोरो बर होही, हमरो बर होही, देखई नहीं, तोर कहीं चीज खांगी नहीं, त हमला मांगबे तहान देबो। ओखर ले जान त मोरो बर लेके लाहूँ त, मैं खड़े खड़े देखत ही कर ले। हाँ। इही में रबे त कहूँ मत जाबे। हाँ, वो मैं हीच कर रहा हूँ। हाँ, मैं जल्दी आत हूँ। हाँ, ले जाओ तो। हाँ। एला चना देबो तुम कइसे? हाँ? दे देथन का अभी? चना दे देथन त। अउ कोनो झन बताबे? हाँ, नहीं बता। ते नहीं बताबे, त हम नहीं दे। नहीं बताओं रे। ए नोनी। हाँ, काय? ए दे पान ला खा ना हो, ले तो बना तोर बर लाने हँव स्पेशल। हाँ, वो ले खात हूँ तो। ए भौजी हो, काय? कइसे मोला, कइसे मतौना मतौना टाइप के लागथे हो, कइसे बना हो तुमन? पहली बार खाए, पहली बार खाए, कइसे लगे उसने? हाँ, वो कभू खाए नहीं रहे हँव मैं। हाँ। का? एक कनिक लगी ना, त ठीक हो जाही नोनी। अइसे ना? हाँ। तभो ले मोला कइसे चक्कर चक्कर टाइप लागथे। एक कन बैठ ले नोनी। मैं बैठों, मोला कइसे चक्कर मारे असन लागथे। का पान खवा दे रे, का पान खवा दे रे। ये रमेश। हाँ, कइसे भैया? सुनत हस भाई? काय? अरे, हमर बहिनी ल हमन भेजे हन छुईखदान। हाँ, वो तो भेजे हन तो भाई। भेजे हन नहीं? हाँ। अब अतेक समय हो गे, अभी तक के नइ आहे वो। नइ आहे? हाँ। ओखरे सेती केहेंव भाई, मोला संग में जान दे, मोर बहिनी काबर घर ले बाहर तो निकलेच नइ रहिसे। सही बात हे भाई। त ते का कहे नहीं भाई, आही जाही त डर हाटी अउ घूम फिर के आही, अइसे कहि दे। अरे मैं सोचेंव, अब जाने सुने के लइक हो गे हवे। वो तो हो गे भाई। अइसने में आही जाही तो एक आध कनिक एक दूसर ला पहचानही, अपन संगी सहेली मन संग जाही। वो तो बात तो सही हे भाई। शरीर में डर हे, वो डर ह दूर हो जाही। दूर हो जाही। एकर सेती भेजे हंव भाई मैं ह। अब खैर हे, अभी नइ आहे त अपन सहेली संग घूमत होही, कहूँ टाइम हो जाही त टाइम टू टाइम आ सकत घलो हे भाई। देख, समय जादा नइ हे, दिन ह बुड़त हवे, मुधियार होही त कतके बेरा डर रही। डर रही। एक काम करथन भाई, हमर बहिनी के आय के पहिली हमन ला खुद मया बला लेथे कि हमर बहिनी ला हमन खुद जाबो धर के लाबो। अइसे? हाँ। चल जाबो। अरे कोन जनी ओतका भीड़ में, अरे काय लेवत हवे, काय खावत हवे, कि बइठे हे कि उठे हे। सही बात हे भाई। हे ना? हाँ। चल जाथन। अरे दोनों भाई ओला पता करके आथन, खोज के अपन घर में लाबो। हाँ, ले चल। चल जाबो। तोला कोन बांधे खोजंव रे बहिनी, कोन बांधे, हाँ, ये बहिनी ला कोन बांधे खोजंव, कोन बांधे खोजंव रे बहिनी ला कोन बांधे, हाँ, बहिनी ला कोन बांधे खोजंव। तोला कोन बांधे खोजंव रे बहिनी ला कोन बांधे, हाँ, बहिनी ला कोन बांधे खोजंव। ए रमेश। हाँ, कइसे भैया? अरे जा ना, पता करके आबे मुड़ा ले रे। मैं ये पूरा ये पार ला खोज के देख डरेंव भाई। आरो मिलथे? कोनो मेर आरो नहीं मिले, एक दूसर मोर पहचान के संगवारी घलो पूछ डरेंव। अच्छा। मैं ते डहर ए गली में देखबे नहीं करे हंव भाई, तोर बहिनी ला कथे। नहीं बताय? नहीं, कोई नहीं बतात हे भाई। सुनत हस? हाँ। अरे अहू मुड़ा में गे रहेंव, यहू डहर पता नहीं हे ओकर। एक झन हमर बहिनी ओतका भीड़ भड़ाका ला जाने ही नहीं। नहीं जाने भाई। हो सकथे रास्ता बाट ला भुला जाही। भुला जाही। आय, ए डहर ला रोड ला छोड़ के हो सकथे, अरे खैरागढ़ के रोड ला पकड़ लिही। बात तो सही हे भैया। कवर्धा रोड ला पकड़ लिही। अब वो जेन बस में आही, ओमे घलो बैठ सकत हे। बैठ सकत हे। एकर ले काम करथन। हाँ। सबसे पहली ना बस स्टैंड में जाके पता करथन। बिल्कुल पता चल जाही भाई। बस स्टैंड में जाबो ना, तो वहाँ पता चल जाही। बिल्कुल चल जाही। अउ वहाँ आदमी रहिथे ना, बताही। बताही, बताही। चल जाथन। हाँ, ले चल। ए मनेश्री वो, ए मनेश्री, आरो मिलथे? ए बहिनी वो, ए मनेश्री वो। आ जा बहिनी, आ जा वो। अरे, कोई बात नहीं है। नहीं दिक्कत है भाई। ए मनेश्री। आ जा बहिनी, आ जा वो। ए मनेश्री। ये कोन आदमी हे दादा? इतना धुर्रा झर्रात हवे। ए रमेश! काय भैया? ते कहाँ हस रे? मैं काला बताओं भाई, एक झन वही पगलिया हे, इतना मारत मारत उदास लेगिस हे, कुर्सी में लुकाए हों। कुर्सी में लुकाए हस? हाँ, कुर्सी में लुकाए हों। तैं कहाँ कुर्सी में लुकाबे रे? तैं कुर्सी तोर ऊपर हवय। हाँ? बड़ा वाला। अरे, मोर ऊपर बैठ गे हे, वो तो ये लुकाए हों। ए रमेश। हाँ, कइसे भैया? ए डहर आ, ए डहर आ। सुनत हस भाई? हाँ। अरे, हम तो अपन बहिनी ला खोजे बर निकले हवन। खोजे बर निकले हन भाई। निकले हन नहीं? हाँ। अब ये काखर घर के लइका हे? अरे, काखर घर के बेटी हे? ये हमला पहचान नहीं आत हे, देख तो कतका बही पागल बरोबर घूमत हवे। सही बात हे। अउ कइसन एखर भाई होही, अउ कइसन एखर दाई ददा होही भाई, ये स्थिति में छोड़ दे हे। एक तो हमन हमर बहिनी के बारे हमन व्यस्त हो गे व्यस्त हवन खोजई में। सुनत हस रमेश? हाँ। अरे एक काम कर, हमर बहिनी ल हमन तो खोजे बर निकले हवन। निकले हवन भैया। हमर बहिनी कोई मेरा नहीं दिखत हे। नहीं दिखत हे। है नहीं? हाँ। एक काखर घर के बेटी हे, काखर घर के लइका हे, जा तो ओकर चेहरा ला देख के आबे। अरे पहचान में आ जाही तो कोनो गांव बस्ती के होही तो जाके मोला बता देबो कि तुंहर घर के बेटी ओदे मेरन हवे अइसे कहिके। ये भैया, हाँ। एक तो हमन हमर बहिनी के मारे हमन खुद मरत हन, अब ये काखर बहिनी, काखर बेटी, तेखर बर तोला मया लगत हे यार, जा देख। देख रमेश, जइसे कि हमन खोजत हन अपन बहिनी ला, हाँ। वही प्रकार के एकरो भाई बहिनी मन खोजत होही। बिल्कुल खोजत होही भाई। सब ला मया पीरा रथे। रथे, काबर नहीं रही भाई। हैं? हाँ। जा ते ओकर चेहरा देख के आ। बिल्कुल देखत हों भाई मैं। काखर घर के बेटी अस ओ, काय? कइसे रे? हे भैया, हाँ। ओ मोर से नहीं संभले ददा रा, चारा देथे ओतका। हाँ? चेहरा ल देखहूं कहिके चुंदी बस ल हटात रहेंव, देख झमाझम रा चारा पीटथे भाई। अरे कइसे करबे? ओकर चेत ले बिचेत तो खुद हे ओहा। मोला डर लगत भाई, तिही जा। मोर से नहीं देख सकों, ओला डर लगथे मोला देख के। ते नहीं देख सका? नहीं देख सकों भाई। जाके देखत हंव कि काखर घर के लइका हे तेला। कतका सुग्घर हावे लइका, तेला देख ले गा। ए मलेश्वरी वो! आज का होगे बहिनी तोला? आज तोला मैं ई दिन देखही कहिके अतका बड़े के छोटे के बड़े करे बहिनी। ओ अरे भगवान, आज तो मैं सोचत रहेंव कि मोर कोख में बाल बच्चा नहीं हे भगवान, लेकिन मोर बहिनी मोर बर औलाद करके। वाह रे ऊपर वाले परमात्मा, अरे देख तो देख का सजा ये समय के लिए दे दे भगवान। वाह रे ऊपर वाले, बना के क्यों बिगाड़ा रे, बना के क्यों बिगाड़ा रे, बिगाड़ा रे नसीबा, ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले, बना के क्यों बिगाड़ा रे, बना के क्यों बिगाड़ा रे, बिगाड़ा रे नसीबा। ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले। रमेश। हाँ भैया। हम तो सोचत रहेन कि कोई दूसर घर के बेटी होही कहिके, ये तो हमरे बहिनी हे भाई। जइसने मुंह में तइसने मैं खुद बोलत रहेंव भाई। सही बात हे रमेश। आज हमरे बहिनी ए स्थिति में हवे भाई। भैया, अइसन हमर बहिनी ला धर के रोबो त गाबो त एला हमन नहीं बचा सकबो भाई। सुनत हस रमेश? हाँ। चल घर डहर लेगथा। अरे घर में लेग के एखर बर मैं हा कोई मेर डॉक्टर या तो वैद्य खोज के लाहूं, बिल्कुल एखर बर इलाज बिल्कुल कराहूं मोर भाई। सही बात हे भाई। चल लेगथन घर में। चल बहिनी चल। ए काला उठा सके रे बने पाए ला। ए रमेश। हाँ भैया। सुनत हस भाई? हाँ। ते घर में एला धर के बइठे रहा। अब एकर संगे ते रबे, कोनो मेर छोड़बे मत एला। नहीं छोड़ों भाई, बिल्कुल घर ले बाहर नहीं जा सकों भैया। मैं जात हूँ। हाँ। कोनो मेर डॉक्टर या वैद्य तो खोज बिल्कुल लाहूं। बिल्कुल धर के लाबे भैया। अरे कहाँ मोर जमीन जगह बेचा जाए। बेचा जाए, हाँ, अरे तो वो देबो भाई। अरे जमीन जगह नहीं पुरही, मैं अपन आप ला गिरवी रख के अपन बहिनी बर मैं इलाज कराहूं भाई। बिल्कुल सही बात हे भैया। मैं जात हूँ। हाँ, ले जा। तुमन जानथव तुंहर गांव डॉक्टर वैद्य हवय? कइसे कुर्सी बइठइया हो? हैं? जय वो तू हाथ काला जान हे। तुंहर पता हवय कोनो मेरन डॉक्टर उक्टर? कइसे? ये हो नहीं जाने। चल भाई, अरे मोर ऊपर विपत्ति हे, मोर ऊपर दुख हे। ये मतलब तो हंसी छूटे हवय। अरे छुईखदान में नहीं मिलही, चल खैरागढ़ जाहूं। अरे खैरागढ़ में नहीं मिलही, तो नांदगांव जाहूं। लेकिन अपन बहिनी बर मैं कोनो मेर ले खोज के जरूर लाहूं।